समालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। प्रथमस्कन्धे अष्टमोऽध्याय। सूत उवाच ब्रू
विधवा रूपे गर्भवासे कुंती द्रौपदीଙ୍କ आश्वासे तार गर्भକୁ कोप कला कानने द्रोण गुरु बोला अर्जुन हस्ते दंड पाई लुचिला घोर बने जाई सही न पारी अपमान कोप बसिला तार मन संकल्प करी गंगा जले धनु धइला कोपानले मंत्र उच्चारी ब्रह्मसार बोलई द्रोणଙ୍କ कुमार तुझे कठोर साध्य मोर अवनीय पांडव कर हेमंते बिंधिला नाराज गगने जेन्हेर बितेज दिश आकाश बोरिला ताते जे भुवन कंपिला गगने आसु अछि खेपी उत्तरा भय कला देखी धामई जीवन विकले केशव सन संभाळे विकले बेनी कर तोली डाकई रख बनमाली हे देव देव जगन्नाथ धारानी बारे तो संभूत हे महाजोगी जोगेश्वर जगत ईश्वर ईश्वर अनाथ नाथ भावग्राही घोर संकट कर त्राही ततहु न जान अभय संकट भंजन ए जे गगन मार्गे सार आशय जेन्हे दिवाकर पांडव कूलए हरिब एहाको के बानी बारिब तोरे शरण गली मुही मो गर्भर भावग्राही ए गर्भर बितले थाऊ मोर जीवन बाण दहु सुत उवाच उत्तर वाक्य कर्णे शुणी मने चिंतिले चक्रपाणी द्रोण कुमार अपमाने लुचि जे थिला घोर बने मंत्री नाराज ब्रह्मसार प्रहार कला कोप भर मेदिनी पांडव सार मोहि करिबि प्रतिकार ए कथा कृष्ण मुख शुणी पांडवे निज धनु आणी सूर्यर प्राय एके एके पंचनाराज अभिमुखे जोचे चाहिले कृष्ण मुख अन्ते बोलन्ति रख रख ताहा जानिले नर हरि तक्षणे चक्र कुसुमरी बोइले सुण सुदर्शन रखतु पांडव जीवन तक्षणे कृष्ण आज्ञा पाई
ସଞ୍ଚଇ ପାଳଇ ସଂହାରେ। ଏକି ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଅଟେ ତାର, ସର୍ବ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ଯେ ଈଶ୍ୱର। ସେ ବ୍ରହ୍ମ ଶସ୍ତ୍ର ଯହୁଁ ଗଲା, ପାଣ୍ଡବେ ଗୋବିନ୍ଦ ରଖିଲା। ତକ୍ଷଣେ ପାଣ୍ଡବ ଜନନୀ, କୃଷ୍ଣ ଉତ୍ତରା ସଙ୍ଗେ ଘେନି। ପାଞ୍ଚ ପୁତ୍ରଙ୍କୁ ଘେନି ସଙ୍ଗେ, ନମିଲେ କୃଷ୍ଣ ପାଦ ଯୁଗେ। ହାତରେ ଯୋଡ଼ିବେନି ପାଣି, କଣ୍ଠ କୁଣ୍ଠିତେ କହେ ବାଣୀ। ବୋଲଇ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ, ଭୋନାଥ କର ମୋତେ ତ୍ରାହି। କୁନ୍ତି ଉବାଚ भो कृष्ण मुतोर किंकर, आदि पुरुष तु ईश्वर। प्रकृति परे तोर बास, एणु प्राणी किया प्रकाश। जंतुଙ୍କ अंतर बाहरे, तो बिनु अन्य नाही परे। आच्छादि
ବୁଝନ୍ତି ଅନ୍ୟ ଅନ୍ୟ ଭାବେ କଳି ଯେ ସନେ କଳି ଯୁଗେ ତୋହର ଇଚ୍ଛା କେ ଜାଣିବ ଶରୀର ବହି ବ୍ରହ୍ମ ଶିବ ତୋର ଚରିତ ଭଗବାନ ଏ ନର ଲୋକେ ବିଡ଼ମ୍ବନ ଏଣୁ ତୋରି ମିତ୍ର ନାହିଁ ପ୍ରାଣୀ ଜାଣିବେ ତୋ
पुनि सिंधु जले रहे। हे कृष्ण कृष्ण सखा तुहि, हे वृष्णि श्रेष्ठ भावग्राही। अखिल गुरु योगेश्वर, दुष्ट क्षत्रिय कुलानळ। तोहर हेतु तरंती, निश्चिन्ते तो देहे पसंती। गोविंद शरण सुदर, हे देव विप्र दुःख हर। तो अवतार ए जगते, गुरु ब्राह्मण देव हिते। अखिल गुरु योगेश्वर, तो पादे मोर नमस्कार। सुत उवाच, सुत कहन्ति मञ्जुवाणी, कुन्ती वचन कृष्ण शुणि। अळप हसि दामोदर, कोमल वचन गम्भीर। हरिबि सत्य तो वचन, कहि उठिले भगवान। हस्तिनापुरे जाई पशि, अंध गांधारीके आस्पशि। व्यास सहिते मुनिगण, संगते घेणि नारायण। निकटे बसि एके एके, बोधिले इतिहास वाक्ये। कृष्ण मायारे मन छन्न, न बुझे कृष्णर वचन। पुनि मायारे छन्न होई, सुहृद बध चित्ते ध्यायी। स्नेह मोहरे वश होई, श्रीकृष्ण मुखକୁ ଅନାଇ। କପୋଳେ ଦେବେ ନିକର, ବୋଲ ଏ ରାଜା ଯୁଧିଷ୍ଠିର। ଯୁଧିଷ୍ଠିର ଉବାଚ, ଶୁଣ ହେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର, ମୁଁ ରାଜା ଧର୍ମର କୁମାର। ମୋହର ପୂର୍ବ କର୍ମ ଦୋଷେ, ପଡ଼ିଲି ସ୍ନେହ ମୋହ ପାଶେ। ଦେଖ ଜ୍ଞାନ ବୁଦ୍ଧି ମୋର, ମୁଁ ମୂଢ଼ ଦୁଷ୍ଟ ଦୁରାଚାର। ଏ ମାୟା ଦେହେ ସ୍ନେହ କରି, ଅନେକ ଖୌହିଣୀ ମାରି। ବାଳକ ଦ୍ୱିଜ ବନ୍ଧୁ ମିତ, ପିତୃଭ୍ରାତାର ମୋର ହିତ। ଦ୍ରୋହ ମୁଁ କଲି ଅବିବେକେ, ନିଶ୍ଚୟ ପଡ଼ିବି ନରକେ। ବରଷାୟୁତୁ ଅୟୁତେ, କେବେ ହେ ମୋକ୍ଷ ନାହିଁ ମୋତେ। ହେମନ୍ତ ଶାସ୍ତ୍ରର ବଚନ, ଯେ ଧର୍ମ କହେ ମୁନିଜନ। ପ୍ରଜା ପାଳନେ ଧର୍ମ ଯୁଦ୍ଧେ, ଦୋଷ ନ ଲାଗେ ଶତ୍ରୁ ବୋଧେ। ଏ କଥା ମୋତେ ବୋଧ ନୋହେ, ସକଳ ଘଟେ ହରି ରହେ। ପ୍ରାଣୀର ବୋଧେ କାହିଁ ଧର୍ମ, ଏଟିଆ ବିଦ୍ୟା ମୋହ ଭ୍ରମ। ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ନ ପ୍ରମାଣୀ, ସଂଗ୍ରାମେ ମଲେ ଯେତେ ପ୍ରାଣୀ। ତାଙ୍କର ମଣି ଜନେ ଗୃହେ, ଦିନ ବଞ୍ଚନ୍ତି ସୁଖ ମୋହେ। କହୁଁ ଯେ ତାପ ଉପୁଜିବ, କି କର୍ମେ ସେ ତାପ ଖଣ୍ଡିବ। ଦେହେ ଲାଗିଲା ପଙ୍କ ଯେହ୍ନେ, ନ ଯାଇ ପଙ୍କ ପ୍ରକ୍ଷାଳନେ। ମଦ୍ୟକୁ ଆଣି ଦେହେ ବୋଳି, ମଦ୍ୟ ଯେ ସନେ ତାପ ଖାଳି। ପ୍ରାଣୀର ବୋଧ ପ୍ରାଣୀ ହିତେ, କାହୁଁ ତାରିବ ଯଜ୍ଞ ମତେ। ସୁତ ଉବାଚ, ହେମନ୍ତେ କୃଷ୍ଣର ବ୍ରତେ, ରାଜା କହିଲେ ଦୁଃଖ ଚିତ୍ତେ। ତକ୍ଷଣେ ପ୍ରଭୁ ନରହରି, ମାୟାରେ ତାଙ୍କ ମନ ହରି। ପଞ୍ଚ ପାଣ୍ଡବ ସଙ୍ଗେ ଘେନି, କିଛି ନ କହି ହେଲେ ତୁନି। ସେ ମାୟାଧର ପାଦ ପଥ, ନମୋଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां प्रथमस्कन्धे कुन्तीस्तुति युधिष्ठिरानुतापो नामाष्टमोऽध्यायः। नवमोऽध्याय। सूत उवाच, जय जय जगन्नाथ, जय जय जगन्नाथ, जय जय श्री जगन्नाथ।